देखी भैया एगो भक्त भोले बाबा के दरबार में अर्जी लगावता कि हे बाबा आज प्यार के दुश्मन ई जमाना हो गईल बा। आज प्यार के दुश्मन ई जमाना हो गईल बा। सच्चा प्यार करे वाला के कौन कदर ना होला। केहू के जान से मार दिया जाला तो केहू के बिजली से जरा के मार दिया जाला। तो देखी वो कैसे बाबा से अर्जी लगावता, रउआ सब एक बार जरूर देखी। प्यार कैल होला ये बाबा जब अपराध हो, दिल तू बना के काहे कैल बर्बाद हो, कैल बर्बाद हो, कैल बर्बाद। हाँ हाँ प्यार कैल होला ये बाबा जब अपराध हो, दिल तू बना के काहे कैल बर्बाद हो। घरवा में बोला के खूबे मारल गईल बा, घरवा में बोला के खूबे मारल गईल बा। छोटुआ के बिजली से बाबा जारल गईल बा, ई दीवाना के जान से मारल गईल बा। सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार। आरती से करत रहे बड़ी उत प्यार हो, शादी करे खातिर रहे पूरा तैयार हो। के बिजली से बाबा जारल गईल बा। बाबा इसके में बड़का घात भइल, यादगार बही दिन रात भइल। लब के आसियाना के उजारल गईल बा, लब के आसियाना के उजारल गईल बा। छोटुआ के बिजली से बाबा जारल गईल बा, छोटुआ के बिजली से बाबा मारल गईल बा। अरे छोटू तू यहाँ तो क्या मना के ले रही है ना कि यहाँ तुम मत, या फिर कैसे आ गई? अरे आरती क्या तुमको नहीं पता है, भाभी तो बुलाई है हमारी तुम्हारी शादी कराने के लिए। हमार भाभी और तू के ना छोटू ना, तू इधर से भाग जा, हमके कुछ ठीक नहीं खेलागा, तू जा इधर से। अरे रुको, राइटर ब्रह्म देव लिखल बारे ई सच्चाई, दुनिया बजाली में केहू कैसे दिल लगाई। दीवाना के जान से मारल गईल बा। रोहित कहे इंसाफ करो, हथियारन के जन माफ करो। घरवा में बोला के ओके मारल गईल बा, घरवा में बोला के ओके मारल गईल बा। छोटुआ के बिजली से बाबा जारल गईल बा, ई दीवाना के जान से मारल गईल बा। ए बाबा ई दुनिया संसार में कैसा रीति रिवाज होला हो। प्रेजेंटेड बाय राणा रिकॉर्डिंग स्टूडियो दिघी जमुई।